जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 28 तारीख मार्च, तीसरो महीना, 2024 साल, सत्यनारायण पूजा निमित्त भजन कार्यक्रम, गोप्या नायक तांडा, गाम मुक्तापुर, श्यामा नायक जाधव, उनुरे घर, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि रामजीदास पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। संत हनु कच। काई केगे? भक्तिरो घर भारी मोटो छ। हाव। घणो मीठो छ। वाह। करताणीन आज भाव भक्ति छ करताणीन। हा, वाह, वाह। सेन मीठो लागरो छ। मीठो, मीठो छ। पच जागे जागे ती आज 50-60 किलोमीटर ती। वाह, वाह। कोणी 100 किलोमीटर ती आज। हा। करता संत लोके जागे पर आमेले छ। आय, आय। आणि असो एक मीठो आनंद लेरे छ। वाह रे वाह। बोलेवाळ बोलताणी आनंद लेरे छ। हाव ने। आणि सांभळेवाळ जो कोण सांभळताणी आनंद लेरे छ। वाह, वाह, वाह। आणि खूप काही आशीर्वाद देरे छ। देरे, देरे। पच रामराव महाराज जे जागे पर आताणी आशीर्वाद दिनो छ। हाव। आज ऊ घर धैर्य नाही उपणरो छ। वाह, वाह। आणि जेन सराप देगो छ। ओरो। ओरो नाश आजे ताणी हेटे ती उठरो कोणती। कोनी उठरो, कोनी। पच संतेर मुंडेर माई, भोगरो रच। सच्चाई ती चालेवाळेरे मुंडेर माई असो एक भोगरो रच। वाह। करताणीन मेरे भाइयो, अब संत महात्मा दूरे दूरे ती आताणीन भजन गारे छ। वाह, वाह। शक्तिनगरे ती हमारो गोपाल महाराज आणि हमारो रामलू महाराज। वाह। आणि हमारो चंदर महाराज। शाबाश। चव्हाण। वाह। आणि दुसरो हमारो गायक चंदर महाराज राठोड, वाह। हा। आणि उनरे सातेर माई झील करताणीन विजू महाराज। विजू महाराज। वाह। आणि वतराज कोनी, हमार डवरेर महाराज आमेले छ आता। वाह, वाह। नाम तो काही मालम छेनी। हा। हा, आणि हमार गोपाल महाराज वगदळे ती वतराज कोनी हमार ये घरेर जे सगासेण छ। हा। वो से महाराज लोकुन सेन विनंती करताणी, नमस्कार विनंती करन, उंदुरे पगे पर मातो मेलताणी, वजी कोई भुलागे तरी विय, उंदुरे पगे पर मातो मेलताणी भजनेन सुरुवात करू छु मेरे भाइयो। वाह, वाह। काय, काय? रो नाम कुणसे रूपे ती ला? कुणसे रूपे ती ला? रो नाम, वाह, लेई चाहे। हा ना। करन मेरे भाइयो। हा वा। बोलो सेवालाल महाराज की जय। माता की जय। तारो जलम मरण मिटा जाओ। भजन करे घड़ी रे मारो राम। वाह। तारो जलम मरण मिटा जाओ, भजन करो घड़ी रे। मिटा जाओ, भजन करो घड़ी रे। वाह। हानो, हानो। भजन करो घड़ी रे। भजन करो घड़ी रे। वाह, बोल, बोल। हाँ, हाँ। साधु संत के मेले छ। काय केले? तारो जन्म मरण मिट जा। हा। भजन कर एक घड़ी रे मारो राम। एक घड़ी, एक घड़ी भजन करे ती। हा वा। 13 कोटी पाप। पाप कटस पाप। साधु संत के मेले छ। वा, वा, वा। अन ऊ वात खरी छ। हाव ने। म्हणून आपण एक निष्ठा भावेती कराने। भगवानेरो नाम लेई चाहे, नाम लेई चाहे। हा वा। पण माईन हरदेर माई काई काई? काई काई काई? काई ओळे ओळे छाप। वा। हरदेर माई विचार। हा नो। ओळे विचार रकाडताणी आपण जतराई नाम लेरे विया। हा वा। पण वती साध्य वेनी साध्य। आणि मेरे भाइयो। हा। हा, ये भजने सांभळताणी येच घरे रहिवासी सुगनाबाई आणि रामलू नाईक जाधव वनुरे सामती 51 रुपया सप्रेम भेट आवच। वो दचे हातेती पण आई भाया वंदन हजारो हातेती पुरावच। करताणी मेरे भाइयो। वा वा। हा, ये सच्चाईर माई चालेती। हा नो। अब एक वात छ पण घण लाबर जावच काई को। लाबर, लाबर। हा, करताणी। पंढरी? कौशल्या। हा, ये भजने सांभळन। वा। पंढरीनाथ आणि कौशल्याबाई। हा वा। वनुरे सामती 25-25 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा। भजनेन सुरुवात। हा नो। ताणीन मेरे भाइयो। वा रे वा। चारो जलम मारो मिटा दो। ओ भजन करो। करताणी वजी साधू संत के मेले। काय के? रामेर नामेन एक ताकडीर माई घालो कस। हा वा। तराजूर माई। वा। एक वडी घालो। आन सारी। सारी धरतीन एक वडी। एक वडी घालो। ओतराज। एक जणा राम केती सारी धरती तोला जाच। हा वा, हा वा। बस भगवानेर नामेर माई कवडी शक्ती छ। घणी, घणी शक्ती छ। ताकद छ। वा। ई अतरीकच वात छ। हा ने। पण ओर सामा आपण जामानी, ओर सामा आपण जा। राम केती। हा। कतरा खर्चे लागरोच महाराज आपणेन? काय खर्चा लागेनी, पण काज नी आपण वातू। भाव भक्ती माई चालेती कवडा बोजा लागरो। हा, हा, हा। साहेब, केनी बी। वा। खरी वात खरी बोल देरो। खरी वात खरी बोलेरो। केनी धोको देर छेनी। देर छे, देर छे। केरी लबाड बोलेर छेनी। हा, वा। केरी चाळी करेर छेनी। वा, वा। हीच भक्ती। हीच भक्ती। येती मोठ भक्ती काई छे? हा, वा। हा, करताणी ये अतरा मनक्या सोच समजन चालेती। हा, वा। पछ वो भगवानेर मेळेर माई जावच, भगवानेर मेळेर माई जावच। करताणी मेरे भाइयो, हा, वा। आज मोठे मोठे संत, मोठे मोठे महाराज लोक बनताणी चले गे। वा। अब रामराव महाराज मर्यामार भक्ती करताणी चले गो। ओर सेवार माई रेताणी चलो गो। वा। पछ ओर सेवार माई असो एक खरो चालो करताणी आज जगभर ओर कीर्ती छ। छ, छ। सारी जग नान मोठ ओर नाम लच। हा, वा। रामराव महाराज को तो मालम छेनी जो कोण मनक्या छेनी। छेनी, छेनी। ओर समाज जाता इतर समाजेन सुद्धा, हा, नाम मालम छ। वा। पछ रामराव महाराज काई कीधो, काई मोठो भाटा वटाया काई? कोनी, कोनी। सारी जगेन माथे पर पाडो काई? हा, वा। ओरो वो सुधो चालो। हो, हो। ताणी दुनियार माई ओरो नाम रे नाम। आहो। मेरे भाइयो, हा, वा। भक्तीमध्ये म्हणजे हनु मनक्यान ऊपर तरावचो, ऊपर। तारो जलम मरण मिटा जाओ। ये मनक्यान। हा। कळच, मिठो कळच, चरको कळच। से कळच। एखादी वेळा जेर पीतो तो ओन बी कळच आज। मर जाऊं करन बी कळच। हा, पण मरेनी। हा, ओळखताणी जे कोण आपण प्रेमाने। वा। आणि जे राईट चालरेच। ओन रांग डगर जावाचं। बाका वेरो कोणती, बाल बाका वेरो। कोनी। मेरे भाइयो। हा। जन्म भारी वेलाती मळमेलोच। वा रे वा वा वा। हा, कारण ये भजने सांभळताणी वा वा। येच घरे रहिवासी श्यामा नायक गुनीबाई। महाराज आणि गुनीबाई। वा। वो काशी तीर्थ यात्रा 15 दाड फरताणी असो एक कार्य घडायचं। हा। आणि वनुरे सावती, 101 रुपया सप्रेम भेट आवच। वो दच एक हातेती, पण आई भाया उंदोन हजारो हातेती पूरा आवच। वा, वा। उंदोर पिढी ती पिढी ई पुण्य आंग उंदोन काम करच, काम करो। अरे भाईयो। हा, वा। फार नसीबेती जलम माळो छ मारो भिया रे। हा। अन सवारे वो केला काळो। अरे नसीबेती जलम माळो छ मारो भिया रे। सवारे वो केला काळो। बोल, बोल, बोल। भजन काई केरो छ? हा। हारी वेलाती जन्म मळो मारो भिया रे। सवारे रो केन कळो छ। वा। अब आयचा आता। हा वा। दन निकळेताणी आपण घरेन पुचाचा। काई भरोसो छे? काई भरोसो छेनी। हा वा। करताणी। वा। अब एरे आंग हम वाते कीदे महाराजन हम। कीदे। 1,84,000 योनी भोगताणी नटकरन मानवेरो जन्म मळोच करन। हा। पछ वत्रा योनी माईती आपणेन मानवेरो जन्म मळोच। सेन आडोन आपणेन हुबो कीदो भगवान। हा। हा नी। कीदो जसे आडी छ। अन आपणेन हुबो। काय को हुबे छा। आपण भी उलटे छा, हानू हात कीदो तो हेट उलटे छा, नुकर बना देगा। पण भगवान देवेलोच नी। हा, हा, हा। आपण करिया तो छ। वा। पण काई काई लोक जो पण दी टांगेर वेताणीन भी चार टांगेर चाल चाल। चाल रे, चाल रे। हात देखन। हा। भारी नसीबेती जन्म माळो छ। मारो भिया रे, सवारे रो केन कळो थारा। मारो भिया रे, सवारे रो केन कळो थारा। कोटी कोटी फेरा फरन, हा। नट करन तोन जन्म मळन। कोटी कोटीचा। सूरत मळीच महाराज। वा, वा। आणि देवेसरीक मुरत छ। छ, छ। कोटी कोटी फेरा तवा लागे मानवाचा वारा। आवा। हा। एखादी बाईन देखो तम। बाईन, महाराज, हा। एखादी बाईन माऊलीरो रूप सजा नाको। सजा नाको। वो असो स्वरूप पेरा नाको ना। आप पेरीच नी आपली बाई भी माऊली रूप। अब रूप माऊली दिखावच। उपरेती हेट लगा एकच पेरलं नी कत माऊली दकावच। अब गौंडर कोनी खावन। अबेर जमानेर छ। हा। पण ई काई छ, आपण एक उदाहरण केरे छ। वा रे वा। माऊलीर माई अन अबेर बाईर माई काई फरक छेनी, फरक। अच्छा। जना वो रूप असो सजाव जना सजाव। अन आपण भी भगवानेर नी रूप सजाय केला, आपण भी भगवानेर नी दिखा सकाचा। हा, हा, हा। पण वो भगवान वेते आपण जो कोण मनक्या छा करन कोनी, हा। आपण भी गुणेती आचे जर बदले भगवान व्हाचा। भगवान बनाचा, भगवान। भगवान। ये जगेर माई आपण आचे तराती रेर गरज, आचे तराती रेर। आणि ये भजने सांभळ शक्तीनगर तांडा चंद्र महाराज भजन करी, ओनोरे सावती 21 रुपया सप्रेम भेट आवच। वो बापू दचे खातेती, पण आई भाई उंदोरो नाम सारी भारतेर माई फैलावच। वा। करन मेरे भाइयो। हा वा। भारी नसीबेती जन्म मारो। सवार करे रोया, आज करे रोया, सावरला। सांभळन नागदर तांडा। हा। नरेन राठोड, उनोरे सामती 21 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा, वा। करताणीन। हा, वा। विचार करेरो आजच करल। आज कर। करेरो अबस हावरल। वा, वा। वेळ जारीच कामेन करल। उकर कर। जीवनेर माई रंग भरल। वा। करताणी साधू संत केरेच करन। के रे। हमारो श्यामा महाराजेन कळी वात। हा। सवार करेरो आजच कररोच। आजच कररोच। करेरो अबज कररोच। हा नो। अब 8 दाडेर माई, 10 दाडेर माई कार्यक्रम ठेरायरी तो चलातोच जारोच। आजी 9 तारखेन सच कस। जाताणी। हा। आणि जत जत तीर्थयात्रा छ। हा। मोठी मोठी जागा। वा, वा। स्वतः एकलोच कोनी। वा। आणि बापेन सुद्धा ले जाताणी। हा। काशी तीर्थ यात्रा कराताणी। हा। सेन फेरन लायोचे, फेरन। लायो। करताणी मेरे भाइयो। हा। ये जन्मेरो फायदो लेणो करताणी। लेणो, लेणो। फायदो लेणो, फायदो। लेणो। फायदो लेता पर भी। वा। हा, ओरे बाल बच्चान पीढ़ी ती पीढ़ी वो एक कायच मार्ग वतारो, मार्ग। वतारो। अरे भाइयो। हा वा। साधू संत वजा वजा ढोलन केगे। हा। सेवालाल बापू केगो। केगो। रामराव बापू केगो। हा वा। वजी छजो कोण संत भी केरे। से केरेच, तो भी काई छे। दारू छोड़ो। मत छोड़ो। जुआरी छोड़ो। हा वा। तम धोको देर छोड़ो। वा। पण काई लोक सांभळ रे छ। हा नी। ध्यानेर माई लेरे जो कोण छोड़ दे रे छ। छोड़ रे, छोड़ रे। रुपयार माई 10 पिसा। छ। 1.25 पिसा जो कोण। वसे। छोड़ रे छ, लार फेकते जा रे छ। अरे वंदुर काम। कृष्ण भगवान साडी पुराय तो कच। वंदुर कामच सौ के दे रे आपण। खिचन कुप्पा मारे ते। हा, हा। हनु ये लार मेलते जा रे छ। हा, ना, ना। करताणी मेरे भाइयो। वा। ये जलमेरे माई आया छा। हा। तोच समजताणी अन आपण आचो रस्ता पकड़ी जाय, आचो रस्ता पकड़ी जाय। ताणी। हा। हा, ये साधु संतेर बोले पर ध्यान रखाड़ताणी आपण आचो जर चालिया, हा, तो भगवान खूब काही आपणो आचो करिया। वा, वा। अतरा बोलताणी। हा, नोर। हमारे भजनेन मात समाप्ति। बाप मार, बाप मार। आजो, ए आजो रस भजने। हाय, आजो जय सेवालाल, जय भवानी। हा, बाबा महाराज। तसे बोल जामा।